सभाया नायः, मू पाहां, वरिष्ठ साहित्यकारपिं तथा उपस्थित सकसितं ज्वजलपा। थौं जिगु प्यंगू सफू विमोचन जुयाच्वंगु दु। छम्ह साहित्यकारया कृतिया समालोचना यायेगु झीगु साहित्यय् मथ्वः साय्मि। झीगु न्यागूगु समालोचना सफू खः। जि भौमचात कादम्बरी जिगु न्यागूगु निबन्ध सफू जुल। जि व जिगु व ई आत्मविज्ञान सफूया नेपाली भाषां म र मेरो समय व अंग्रेजी भाषां टाइम अफ my life जिगु निगू न्हापांगु भाय् भिंगु सफू खः। सफुलित माक्व ग्वाहालि यानादीपिं भाजु विमल ताम्राकार व वय्कःया तिरिमय्जु विष्णुकेश ताम्राकार व वय्कःया तिरिमय्जु विष्णुकेश ताम्राकार, अंग्रेजी भाषां भाय् भिंकादीम्ह मय्जु सिल्भिया राजोपाध्याय, नेपाली भाषाया मय्जु ईश्वरीमाया श्रेष्ठ, अंग्रेजी यानादीम्ह मय्जु सिल्भिया राजोपाध्याय। भूमिका च्वयादीम्ह भाजु पूर्ण ताम्राकार व सफूया कभर च्वयादीम्ह भाजु विकल पुरापतियात दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। सफू लनेगु भाला पाठकपिन्त लःल्हाना बिदा काये, सुभाय्।